সেই এক কথা বাবা, সেই এক কথা। अरे मर क्या लाभ सुनो जाओ এ বাবা, मारी इतनी बेला जाने के सुनो रे मत सुनो এ বাবা, ও করেছি বাবা, সেই রাজবাসକୁ বলিବାକୁ ଯାଇଥିଲି। ये भाई माँ राजवास के बनी लगे जे छिलो ও বাবা, मैंने क्या क्या डाके रे मोर रंजीत এ বাবা, ওতে আর কিছু পচারনি বাবা, এত সুন্দর সুন্দর জিনিস দেখেছি, ভুলি পারুনি বাবা, ভুলি পারুনি। सच के मोर क्या लाभ सुनो जा ও বাবা, এলে বাবা, তবে মতো বেশি ভালো পাও না। ये माँ जरा लाजू छे এ বাবা, नाना नहीं बोलू এ লালা, তোমাকে গোটিয়ে কথা কহিবি, সত্য কহিব। ये माँ তোর ছানে কে মিথ্যা কথা কইবি কি তুই তোরে মা মোর জীবন ওহো, কে কথা ধন ମୋ ଲାଲା ପରି କିଏ ହବ? ହେଲେ ଏ ଲାଲା ଶୁଣ, ଆଜିକା 25 ବର୍ଷ ତଳର କଥା, ଯେତେବେଳେ ମୋତେ ହେଇଥିଲା 3 ବର୍ଷ, ଆଉ ମୋ ଭଉଣୀ ପ୍ରିୟାକୁ ହେଇଥିଲା ମାତ୍ର ବର୍ଷାଏ। ହେଲେ ଏ ବାବା, ଆମେ ତ ଜାଣିନୁ ବାବା, ତମେ କହିଥିଲ ସେଇ ମନ୍ଦିର ବେଳରୁ ଉଠେଇ ଆଣି ପାଲି ପଶି ମଣିଷ କଲ। সেটা কাহেলা ହେଲେ ଏ ବାବା, କେବେ ହେଲେ କହିଲନି ଆମ ମା କିଏ, ଆମ ବାପା କିଏ? ଆଜିକେ 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା, ଆଜି କହିଦିଅ ବାବା, କହିଦିଅ ଆମ ମା ବାପାର ଠିକଣା। ভগবান পিলা কিনবার কথা কিনবার সে করছিল हे भगवान पीला रे माँ छोटा बेले मोर माँ की मोर बुआ की मेरे मुझे नहीं पचारला हाँ ये भी 25 वर्ष हला के मोर माँ की मोर बुआ की बोलची ये भगवान এটা কি চিন্তা করে আমি ঠকছি नहीं मुई तो चोचारेन खाए मुई गोटे ओकरेन मेहजी है मुई गोटे खलकारन मेहजी हेनर खोली के हेने नेसी हे घर खोली के हे घरे ढिलसी हिंदी नहीं कोई मोर खेला बात भी नहीं चीरे मुके नींद नहीं पड़े नहीं पीला के हेला नेला कोता टिके जोचारी गेसी पीला लगे कांदी करी फट करी देबी ଏ ବାବା, ସେପଟେ କଣ ଟୁବୁର ଫୁଚୁର ହେଉଛ? ଶୀଘ୍ର କୁହ, ମୋ ମା କିଏ, ମୋ ବାପା କିଏ? ଏ ବାବା, ଆରେ କାନ୍ଦୁଛ କାହିଁକି? ବାବା, କହିଦିଅ ବାବା, କହିଦିଅ। কবি ଏ ବାବା, তোর মা বাবার কথা শুনি দেলে বাবা, তোর পাদর মেটটা খসি জীবনে রঞ্জি ଖସି ଯାଉ, ମୋ ପାଦ ତଳର ମାଟି। ବାବା, তোর মা বাবার কথা শুনি দেলে তোর মুন্ডরে চড়ক পড়ি জীবনে লাল্লা পড়ি যাଉ, ମୋ ଓଠ ଉପରେ ଚଡ଼କ। ହେଲେ ସେଇ ମୋ ମା ବାପାର କଥାରେ ମୋ ଚଢ଼ିବାକୁ ଚାହେଁ। କୁହ ବାବା, କୁହ।
ଏ ବାବା এই কর্ণাটকর মহারাজা বাবা প্রতাপ সেন এ বাবা তোর বাবাকে তোর মাকে নিগড়ি কারাগার ভিতরে ভর্তি করে দেলা রে রঞ্জন। এই বাবা বাবা এ বাবা এ করে কহুছ বাবা আরে রঞ্জিত লালা মোর গেল্লা ফোন হচ্ছা বাবা তোর মা বাবার প্রতিশোধ নেবু। ওর কহিল ମୋ ମା ବାବାର ପ୍ରତିଶୋଧ ଦେବି আরে লালা କେମିତି ବାବା କେମିତି হে মা চিন্তা নেই কর ଏ ବାବା ସେଥିর লাগি এ তোর ফুলন না হচ্ছে। ବାବା আরে লাল্লা ଏ ବାବା আগকু ଅଛି রাখি পূর্ণিমা ବାବା সেই রাখি পূর্ণিমা দিনে মহারাজা প্রতাপ সেন ଏ ବାବା ধুমধাম রে পালন করিব। ବାବା সেই পালন দিন মহারাজার সপরিবারকে নাশ করি দেবু রে ধন। ওরা কহিল আগକୁ ଅଛି রাখি বুলাই ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ବୁଲାଇ ଦିନ ସେଇ ରାଜ ପ୍ରତାପର ପରିବାରଟା ହବ ଛାର ଖାର କରିଦେବେ বলে কৌশলে রাজ সিংহাসনটা হাসল করিবে ଆଉ ସେଇ ମୋ ମା ବାବାର ପ୍ରତିଶୋଧ ଦେବି ମାମା ପ୍ରତିଶୋଧ। তোর কথা কেউ বিশ্বাস নাই করে। ଏ ମାମା ତାହେଲେ କ'ଣ କଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବ তুই তোর মা খিয়া পিয়া পিলা ମାମା কিন লগে পি দেবু কার অথর করে সই দেবু কিন হোটেলে সই দেবু এই মহারাজার চিন্তা কিন্নে করবু। ଏ ବାବା ତାହେଲେ କ'ଣ କଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବ তোর হাত আনি করি মোর মুড উপরে রক্ষি করি শপথ গোটে করি দে ধন। ମାମା କ'ଣ କହିଲ ମୁଁ ତୁମ ମୁଣ୍ଡ ଅଛି ଶପଥ କରିବି ଠିକ ଅଛି ମାମା ମୁଁ ତୁମ ମୁଣ୍ଡ ଅଛି ଶପଥ କରୁଛି ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନକୁ ଛାଡ଼ିବିନି। ଏ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନ ଫସଲ କରିବ ତୁ କାଟିବେ रहेगा बस ला बजेगी बांसुरी। ए बाबा एथर विश्वास कल तो भारी बुलाबुलु करू भारी भोक लगिलाड़ी बाबा चलो टिके किसी खाइबा को दबो। ইয়ে মা মোর কেল্লা ফোড় দে লাগি ছকে ন করি রাঁধি দিচ্ছে মো মামা পরি কি হবো চারে তো ন খাই দেবু হেলে সবু নে খাই দেবু। এ মামা সে তোর ভয়ন প্রিয়া লাগি রখি দিথিবু। मामा मुकर केबे कुटिया खाइची ना आज खाइबी सही वो भौरी सहित ही बसिकी खाइबी। ए मामा अहले असुची मामा असुची बाय बाय।
বিশ্বাস କରିଦେଲା ହେଲା ନେଲା କଥା ଟିକେ ଚୋଚାରି ଦେଲି କାହିଁକି ମୁଁ ଯୋଉ ଚୋଚାରେ ଲୋକ ନା ସେଥି ଲାଗି ମୋର କଥାକେ ବିଶ୍ୱାସ କଲା ବିଶ୍ୱାସ ନାଇଁ କରିଛି ତା ମୁଇଁ ଛୋଟା ବେଲୁ ପଶିତେ ପାଲିଛେ ମୋତେ ମା ବୋଲିଆ ମାନିଛି ସେଥିଲାଗି ମୋର କଥାକେ ବିଶ୍ୱାସ କଲା ହେଲେ ସେ ମହାରାଜାର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଇଁ ନେବି ହେଇ ମହାରାଜା मोर परिवार के केते कंदैछे मोर परिवार कथा सुनी देले मोर छातीटा फाटी जाउछे मोर आखिर पे निद्री जाउछे कई महाराजा मोर जेजे बापार बापा के मोर भलिया रंग सजाला मोर जेजे बाबा की भी मोर भलिया रंग सजाला मोर बाबा के भी रंग सजे करी काम कराला एबे मोके रंग सजैछे एई महाराजार प्रतिशोध महीने भी मोर पितृ उदाहरण करबी खेतिर लागी ई पिला के पोषिछे पालिछे बाहुबली परा करिछे এই রাজাকে এথর পাইবু মজারে মহারাজা পানি পিবা ছানি এমতি পুড়িয়ানি জালরে ছন্দি দেবি রে ভকুয়া রজা পাঁচকে পারবু জানি রে পাঁচকে পারবু জানি মরনা হচ্ছে ফুলমতি তোর মতিটা পরবে জীবনে ভকুয়া রজা ছানিনে ফলিছে লাউ এ ছানিনে ফলিছে লাউ এন্তা মন্তর গটে মারি দেবি রে ভকুয়া রজা ছাড়ি ଯିବା ତୋର ଭାଉ ରେ ଛାଡ଼ି ଯିବା ତୋର ଭାଉ नहीं माँ ई कथा सुनी देला के पीला तोर सर पलटी जाइछे पिलार पत नहीं छिले नहीं है हेलो ई लोग छिले नहीं है हे पीला मुनी गले एनो टेस्टने करि देबा मोर कामटा बेकारी जीवा नहीं मोर नहीं होइछे फुला मकरे माँ मने नहीं फुला झुमरा लगले माँ नहीं पलाब हे लोगे ढुलो ये माँ के करे सागर गरगर मोटर के करे सागर गरगर मोटर चुकु चुकु चाले रे लो गाड़ी रे मुई तो बिरा मार पूरा मालती मुई तो बिरा मार पूरा मालती मोरा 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 रे दादू छुटी ना पिला रे जानिता मुई कोला हाडी नानी रे मोरा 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 रे दादू छुटी ना पिला रे जानिता मुई कोला हाडी नानी रे बाजरे डर मोहरी तुलकी जीता करी बाजरे डर मोहरी तुलकी जीता करी तुलकी जाकी रे मुई का बिया में तुला मालती